खबर शामिल करते हैं कुंडरी से, जहां पर Sindh colleges non teaching welfare association की तरफ से अपने मुतालबात मनवाने के लिए कलम छोड़ हड़ताल और मुजाहरा किया गया। सिंध कॉलेजेस नॉन टीचिंग मुलाजमीन बॉयज़ डिग्री कॉलेज कुंडरी में अपने मुतालबात को मनवाने के लिए एहतजाजी मुजाहरा और ज़बरदस्त नारेबाजी की। इस मौके पर मुजाहरीन के रहनुमा फ़कीर मोहम्मद आलम कुमार, नूर अली चांडियो का कहना था कि लैब स्टाफ की अपग्रेडेशन नहीं की जा रही और 1 से 17 तक मुलाजमीन को टाइम स्केल भी नहीं दिया जा रहा। हमारा मुतालबा कि लैब स्टाफ की अपग्रेडेशन और टाइम स्केल समेत हमारे तमाम जायज़ मुतालबात मंजूर किए जाए। बसूरत दीगर मुतालबात की मंजूरी तक हमारा एहतजाज जारी रखा जाएगा। तारीख़ खां हले पियो, 7 खां 14 तारीख़ अॼु थी आहे। अॼु असांजो लास्ट डे आहे। 2 ڪلاڪ اسان روز هڙتال ڪندا آهيون، صبح 9 کان وٺي 11 بجي تائين۔ اڄ اسانجو 14 تاريخ مرڪزي قيادت ڏني ته اڄ اسانجو لاسٽ آهي ۽ ان کان پوءِ جيڪو سو اسان سيڪنڊ آپشن تي وينداسين۔ هاڻي اسانجا مطالبا اهي آهن ته جيڪي اسانجا ليب اسٽاف جا ماڻهو آهن، اهي اپگريڊ ڪيا وڃن ۽ اسانجو 1 کان 4 گريڊ جو جيڪو ملازم آهي، اهو 30 30 سال نوڪري ۾ رٽائر ٿو ٿئي، ان کي ٽائيم اسڪيل ڪونه ٿو ملي۔ ته اهو اسان پرزور اپيل ٿا ڪيون ته 1 کان 16 گريڊ جا اسان جا جيڪي به نان ٽيچنگ اسٽاف ڪاليج جا آهن، انهن کي جيڪو ٽائيم اسڪيل ڏنو وڃي۔